आज आवारा रिकॉर्डिंग स्टूडियो में आज एक श्री जी म्यूजिक कंपनी के तरफ से कांवर गीत गावा जात भाई। हमें आशा ही नहीं पूरा विश्वास है कि आप सब भोजपुरी भाई का प्यार दुलार मिली। कांवर गीत सुन के एक निवेदन बा कि आप लोग चैनल के सब्सक्राइब लाइक कमेंट करिए कि भोलेनाथ का गीत कैसा लगल। लेकिन कौना भाव में लिखल बा गुरुजी? रिम झिम बरस रोज बदरिया काशी चलता सवरिया ना। एगो दुल्हन कांवर उठावा का मनौती मान लेले बा हो सुभाष भैया। दुल्हा के अपने फोन कैले कि सैया जी ए साल के सावन में ही रिमझिम बरसत बा, सब कांवर लेके जात बा, हमहू सोचत बा कि एदा मनौतिया अपन पूरा कैले। तो उ दुल्हन कहत बा रिमझिम बरस रोज बदरिया काशी चलता सवरिया ना। काशी में कांवर उठा के मनौती पूरा कैले बा ओकर भला भल बा। और उ दुल्हन बतावत बा शंकर जी का दरस करावा साथ जीवन सफल बनावा। कान्हे लेके पिया कंवरिया काशी चलता सवरिया ना। जाओ जाओ सुनीला की भोलेनाथ के दरबार में जात के रिमझिम पानी बरसाला, बड़ा सुहावन मौसम रहला। और उ दुल्हई कहत बा हर हर बम बम जहवा गूंजे और भक्त चरनिया पूजे। लाग भीड़ सुना भोर हरिया काशी चलता सवरिया ना। और उ दुल्हन का कहत बा हो भोलेनाथ क ई बा नगरी भोलेनाथ क ई बा नगरी सावन भर जहाँ होला कजरी। हमारो लीहा प्रभु खबरिया काशी चलता सवरिया ना। चलता
रसिया बोलबम नारा लगावे, कांवर लेके काशी आवे।